मया हवय मोला ये मया वाले, मया हवय मोला ये मया वाले, संग मा उड़रिया बगा। गाड़ी टेसन मा आबे वो, गाड़ी टेसन मा आबे ना, गाड़ी टेसन मा आबे वो, गाड़ी टेसन मा आबे ना। मया हवय मोला ये मया वाले, मया हवय मोला ये मया वाले, संग मा उड़रिया बगा। गाड़ी टेसन मा आबे वो, गाड़ी टेसन मा आबे ना, गाड़ी टेसन मा आबे वो, गाड़ी टेसन मा आबे ना। आई उटपुटांग धक्का मारिस कथों। You idiot, nonsense, bloody fool! दिखाई नहीं देगा, हाँ? जबरदस्ती आके मोर ऊपर झपाथे बस। चुप बे! ए, जबान संभाल के बात कर। मैं लड़की हूँ कि लड़का हूँ? चुप बे, ऐसे करके बोलत हे बस। मुंडी। नी देखत हस मैं कहाँ हूँ तेला? You shut up, bloody fool, idiot, nonsense! ए, मोला बेशरम फूल मत कह। एक लड़की से किस तरह से बात करना चाहिए, इतना भी नॉलेजमेंट नहीं है का तोला, हाँ? ए, तोर हिम्मत कैसे होइस रे मोर से टकराए के? नहीं, तोर हिम्मत कैसे होइस? नी दिखत रही तोर आँखी हा? तोर आँखी फूट गे रहिस का? मैं तो एता नहीं जात रहे हूँ, का कहते, हमर गाड़ी स्टेशन जात रहे ना हम। एक तो गलती और ऊपर से सीना चोरी। देख, ते तमीज से बात कर मोर से, बता देत हूँ, ते जानत नहीं हस मैं कोन हरों तेला। कोन हस ते हा? कोन हस ते हा? तोर जैसे आदमी ल बताना भी नहीं चाहूँ, चल हट। ते हा मोला नहीं जानत हस मैं कोन हों तेला। अरे, ते ज्यादा चपड़ चपड़ मत कर, नहीं ते बिजली के तार देखत हस ना, इही म लटका के मार दूँ। हालत में इसने बूता करथों त धरे रहथों। इडियट कहीं के। ते हा मोला डरवाथस, बिजली तार ले मैं डर रहा हूँ। अरे जा जा, हवा आने दे, चल। ते हट, दिमाग खराब मत कर। ए, मुंहजोरी मत कर ते हा। काय करबे रे? अच्छा, काय कर लेबे करके बोलथस? अरे, अगर ते जानबे ना मैं कोन हरों तेला, हाँ? त ते है ना, ये अभी तोर जो मुंडी बाल झड़ गे हे ना, बड़े बड़े बाल जग जही तोर मुड़ी। ले तो बता कोन हस? मैं कोन हरों बता? हाँ? ए गांव के सरपंच ला जानथस? हाँ। हाँ, ओकर बहिनी रेखा हरों, रेखा। हाँ। ओ सरपंच हा यार, 3 साल हो गए मोर बूता करथे। मोर भैया सरपंच हा, तोर घर काम बूता मोर बूता करत हे। अरे, तोर दिमाग चल गे हे का? मोर भैया ए गांव के सरपंच हे अउ तोर घर के नौकरी करही? माँ कसम, मैं पूछ ले, जतका झन पूरा गाँव हे, तुमन ला बतात हों दीदी, तुहर आधार कार्ड नहीं बने रहा है, त सरपंच ला कथो नहीं, नहीं सरपंच हमर आधार कार्ड बनवा दे, नहीं सरपंच हमर राशन कार्ड नहीं बने हे, राशन कार्ड बनवा दे, कथो कि नहीं कहा? अउ सरपंच बनाथे नहीं, त हमर बूता करत हे, तुम काकर बूता करत हो? ले, ले ना, ओतका झन तो गौहा हे मोर। तब तो हर गांव के सरपंच ही काम हे ना। एकर मतलब का, मोर भैया तो नौकर हो जाही का? त वो तो नौकर हे, कैसे? चुप, इडियट कहीं के, कुछ भी बोलते जात हे एकदम। तब चिन्हे मोला? अरे मैं तोला पहचानों नहीं बेवकूफ, जा पर रास्ता निकल ते हा। हाय राम, कहीं ये हमर घर के नौकर तो नहीं होही? ए, हैं? एती आ। काय? सुन ना। हाँ। ते हमर घर काम करथस, ते हरस का? नहीं, बूता करथों ते हरों। त बूता अउ काम में का अंतर हे रे? अलग अलग हे। सुन ना। हाँ। तोर नाम का हे? मोर नाम तो नहीं जानत हस। टाइम पास ज्यादा मत कर बेवकूफ, मोर पास टाइम नहीं है, बता। ज्यादा मत बोलो। अच्छा, मतलब बोलो हरस ना? हाँ। हाँ, अब याद आ गे मोला। अब कैसे भुला गे? हाँ, सॉरी बोलो, I am sorry. ते हा नानी के रहे रे नोनी, तो मैं हा तोला ऐसे चाटी कुर्ता धर के नहीं खात रहो। चल, कुछ भी बोले जाथस बेशरम। अच्छा ये बता, भैया ह मोला लेगे बर काबर नहीं आइस हे? हैं? भैया ह मोला लेगे बर काबर नहीं आइस? वो सोसाइटी ला बंद करवाए बर। ए, ते मार गारी खवा देबे का मोर भैया ला? अभी खोजे ले बनिहार नहीं मिलत हे, त बंद नहीं करवाही। अरे पगला, त वो सोसाइटी ला काबर बंद करवाही रे? चावल देना बंद होई, तहान चे बुता, आई। चल, कुछ भी बोलथस इडियट। ना, सुन ना। हाँ? त ते अच्छा पढ़त हस रेखा? हाँ, मोर पढ़ाई लिखाई तो एक नंबर चलत हे, फर्स्ट क्लास चलत हे। अउ तोर परीक्षा में एकदम फेल हो धुन? मैं हा अउ फेल हो जाऊं? हाँ, होगा, उल पूछा तोर मुड़ी ल फोड़ों का रे, इडियट। नहीं गा, पास होए होबे कबे ना, तहान मैं एको ठन नहीं पूछूं गा, मस्त वाला। अरे बाबा, मैं हर साल ना फर्स्ट डिवीजन से पास होत हूँ। या? त ए गांव में ना, हाँ। मोर जैसे होशियार लड़की कोई नहीं है। या? हाँ। त ले तो मैं एक ठन पूछा, तेल बताबे। पूछ, पूछ, कम ऑन क्विक। एक एक कतका होथे? एक एक दो होथे। गलत। त कतका होथे रे? बताओ गा सियान हो, एक एक 11। ए, भेजा फ्राई कर दों का तोर? एक दूनी कबे, ओमे धन जोड़बे त दू होही। एक एक 11 होथे। मैट्रिक पढ़त हस धुन बैटरिक पढ़त हस? चुप, इडियट। ले तो एला बता रे। मोर चाय ह कति डहर चल दे, नी दिखत। एती आ। ए दे, एक ठन डांड़ खींच देंव। अउ ओला छूबे झन, अउ मेटाबे झन, अउ ले तोला छोटे बना रे। सच में ते एकदम बुद्धू हस रे। ओला बगैर छुए में कैसे ओला छोटे करहूं रे, बगैर मिटाए? कसम, हमर गुरुजी उसने बताए हे। चल, चल, तोर सवाल खुदे घटिया हे, टाइम पास मत कर, चल जल्दी घर चल। भारी पढ़ंतिन ओ का, इला नहीं जानत अतकी बड़ सवाल ला। तोर खुदे सवाल ह घटिया हे बे, एकर कोई जवाब नहीं हे, समझ गे? ए दे, एक ठन डांड़ खींच देंव, ओला छूबे झन, न मेटाबे झन, ओला छोटे बनाना हे। कैसे छोटे होही ओ हा? कैसे नहीं होही? अरे नहीं होय, नहीं होय। ते टाइम पास बस करत हे बस, समझ गेस? बता रे। ए देख, मैं बतात हूँ। ए दे, ये छोटे हे, ये दे गए। अब एला छुओ नहीं, ना मेटाओ नहीं, ओला छोटे बनाना हे। ओकर बगल में बड़े जान खींच दे, ये दे। हाँ, हाँ। ये बड़े, ये छोटे। ए दे, बड़ दारिस नहीं। नहीं होइस ओ छोटे। हाँ, अब समझ गया, समझ गया। चल ठीक हे, चल जल्दी घर चल, तहन तोला हाँ, ना। त सुन ना। पहली मोर बात ला सुन रे बेवकूफ। काय? ते पहली घर चल, तहन तोला ना भाभी करा इनाम दिलवात हूँ मैं, हाँ, ठीक हे? हमन इनाम वाला नहीं धरन। अच्छा। ना, कई ठा इनाम ला सोझे तरिया में फेंक देथों मैं। ऐसे का? त? घर चल बाबू, तहन तोर मजा ल बतात हूँ मैं। ओ धमतरी में स्कूल में रहे त एकदम मस्त वाला जुन्ना नावा गीत नहीं गास? ए, मैं कोई गाना वाना नहीं गाऊं। त मैं गाऊं? हाँ, चल तिही गा। ले जा। जाना जाना है ना, तोर दिल के तीरे के, मोला जाना है ना। इडियट कहीं के, सीधा से चलल नहीं आ का तोला? रुक इही करा, मैं अभी ना भाभी ल आवाज लगात हूँ। एकर रुक। ले चिचिया। भाभी। काय? भाभी। काय? ए, चुप। ती होथस का मोर भाभी? नहीं, उसने वही कहा निकलही का? ते अंतर्यामी हस, तो काय बोलही तेला जान रेस। इडियट कहीं के। भाभी, भैया। हे भगवान, एक तो भूख के मारे मोर जान निकलत हे। तोला नी जाने रे, ते धमतरी में तोर याददाश्त भुला गे। मोला जतका मया करथे, ततका तोला नी करे। मोला जादा मया करथे मोर भैया भाभी मन, समझ गे? ओकरे सेती आथे। भैया, भाभी, दरवाजा खोलना। अरे। ले रे, तिही चिल्ला। अब मैं चिचियाहूँ देखबे, वो कतको बूता करत रही, तेला छोड़ के आही। ओतका मया करथे मोला। अरे, ए, दाई गो, बाबू गो, दाई गो, बाबू गो, दाई गो, बाबू गो, दाई गो, बाबू गो, दाई गो, दाई गो। बोलो। का हो गे रे? कैसे हो गे बेटा? बोलो। ओए! कैसे हो गे इसका? कहीं नहीं होय। कहीं नहीं होय। Oh my God। मैं डर्रा गे रहेंव। का हो गे रे? बोलो ना, अचानक कहा तुम? रा तो तुमला पूछथों। नोनी हा ओतका चिचियाथे, ओतका चिचियाथे। ए पारा भर के मन सुन डारे, त तुमन कहाँ रहे हो? अरे मैं टीवी देखत रहेंव। हैं? कस रे? तोला मिर्गी आथे का? तुमला मिर्गी आथे, बाकी नहीं सुनात हो। तो शरम नहीं लागे? नहीं तो उसने कोई चिल्लाथे रे, डर्रा गे। हाय राम, ना तो जल्दी आए हो। उइला दाई वो कथे, नहीं तो बाबू वो कथे, दाई वो, बाबू वो, दाई वो, ये काय यार? त दुनों झन ही की के। अउ रेखा कहाँ हे रे? वो तो हाथ भागे खोल मुहटा में। बाप रे, मैं तो एकदम घबरा गे रहेंव, इडियट। ए, डर्रा गे रहे हमन ह। भैया। या। प्रणाम भैया। खुशी रह बहिनी, खुशी रह। सब बढ़िया, ए का भैया? हाँ, सब बढ़िया। आए कोई देख ना। थोड़े होइस। पहली मोर बात ला सुन गा। हाँ। ए कैसे कैसे नौकर ला ते लगा रखेस भैया घर में? अरे, सुनत हस रेखा, ये बचपना ले हमरे घर में रथे गा, ये नौकर नहीं होय। ए ना एकदम मोर मूड ला खराब करके रख दे हे इडियट हा। कैसे करा दिस हे? एला बात करे के एकदम इतना सभ्यता नहीं है। कहेच नहीं करे होगा। चुप, वो देख एकदम चिल्ला चिल्ला के बात करत हे रे। बस तोला पूछथों रे। हाँ। त ते ओकर करा काबर चिल्लात रहे, रेखा करा ते? काकर करा? रेखा करा। ओकर करा मैं का चिल्लाहूँ जी? एकदम मैं घबरा गे रहेंव भैया, सच में। दाई गो, बाबू गो, एकदम जोर जोर से चिल्लात रहिस। सुने, चिल्लाहूँ तो और भागे का जरूरत? चुप। अरे डर्राइस भैया, हम डर्रा गे रहे। एकदम डर्रा गे रहे। ले यार, दिन नहीं चिचियाहूँ। आम कुछ परेशानी थोड़े से रेखा। कोई परेशानी नहीं होइस भैया। हाँ। ओ है ना, फटफटी है ये देख भैया, ये डिसनेच करथे हरामजादा हा। ले गोठिया, गोठिया। अब बने दुनों भाई बहिनी बात करबो कहाथों त ए ह काबर बात करत होही गा? जबरदस्ती। ए, आगे ना, जा ते घर डहर जा। हाँ। ए, सुन ना। हाँ भैया। जब से ना ते फोन करेस ना, हाँ तोर भैया। भाभी ना बहुत बेसब्री से तोर इंतजार करत हे नोनी। भाभी हा? हाँ। मोर इंतजार करत रहिस हे? हाँ। कहाँ हे भाभी हा भैया? अंदर में जा ना। भाभी। भाभी। रोका नहीं तो। कस रे? हमन ला रैचुली बना हस रे, गड़ बनाई थी आप। रैचुली बना हस। नहीं। या? ते काबर टच कर देस रे, इडियट? कोई काम नहीं का तोर, ए बैग ला ना, मोर रूम में रख। मैं नहीं धरों। भाभी, देख ना मोर बैग ला कैसे पटकत हे बे तेला। पटक दी। हे भगवान। फोकट के आए तैसे बैग ला पटक। देख तो, देख तो, एमे मोर मोबाइल रहिस हे बे, ओकर डिस्प्ले उड़ गिस होही कस लागथे मोला तो। उड़ जाए या फूट जाए, मोला काय करे बर? चूरा चूर हो गे। हे भगवान। अब मैं कैसे करों भाभी, कैसे पढ़ाई कैसे करबे? तोला अक्कल बता। हाँ, बता। हैं? ये टूरा के डिस्प्ले ला उड़ाबो। आज तोर डिस्प्ले ला उड़ा के रहूं रे हरामजादा, हाँ। एती आ, एती आ। बला। इडियट। बला। फोकट के आए ना मोर मोबाइल, एती आ। ए, मजा आ गे भाभी, मजा आ गे। डिस्प्ले उड़ गे, डिस्प्ले उड़ गे। पूरा एकर डिस्प्ले छरिया गे। छरिया गे। अब कैसे बनी? कैसे लागिस बोलो? बने लागिस बोलो। सन सन नन साय, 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 साय। सन सन नन साय, साय, साय। कैसे लागिस करत? नाक में दम कर रखे भाभी, ए इडियट हा। तार वो? पता नहीं एकर डिस्प्ले कौन से कंपनी के हरे ते, उड़बे नहीं करे भाभी। हाय दाई। मोर अभी डिस्प्ले नहीं उड़े, मैं अच्छा एतिया, वाला। एतिया। काय? कस रे टूरा? हाँ। ते डिस्प्ले उड़ाए बर गे रहे हस, धुन बने बने नोनी लाए बर गे रहे हस, ले बता। माँ कसम, मोला कहेच नहीं करे, बने बने आने हों। बने बने आने हों। मोर दिमाग खराब हो जी, एला ना मोर नजर के सामने से हटा। हाय, इतना लगा है वो, 12 रुपया में महंगा, 12 रुपया में। भैया, जा छोड़े में, हाँ। नोनी, 12,000 देबे, आ खाबे ती। हाँ। सुन ना भाभी। हाँ। खैर, ये सब बात ला छोड़। हाँ। मोला ना डोकरी दाई के अब्बड़ याद आथे। कहाँ हे डोकरी दाई? मुँह जा रे, कहाँ? ओ कुलक्षणी के नाम मत ले दई। काबर भाभी, का होगे? ओकर मुख ला देखन नहीं भाय। ओहो भाभी, कइसे बात करथस तहूँ हा? डोकरी लापता, लिख देन गुमशुदा। हाँ? डोकरी दाई वो। मर गे। कइसे कइसे अशुभ अशुभ बोलथस भाभी एकदम। रेखा आइस हे। रेखा आगे? हाँ। कहाँ हे बेटा? वो आदे, वो तने हवे जान देखबे। आगे? आगे। ये दाई, कहाँ हे मोर बेटी? उठे, उठे। रेखा। दाई। कहाँ बेटी? डोकरी दाई, यहाँ दे। आ ना रे, आगू में। यहाँ दे दाई, यहाँ दे। पटक दे, मर गे का रे, मर गे का डोकरी? उठ ना वो। मर गे। मैं तो पट ले छरिया गे कहत रहेंव दई। हाय, लुगरा पाटा खोस नहीं हे, मोर तो जी के जंजाल कर देतेस नोनी। हाय, खटिया में गोड़ हाथ हा टूट जातिस रच रच ले, सुते रहतिस त जतन ला कोन करतिस? तेहा करतेस त कोन करतिस भाभी? मैं ठेका ले हों, मैं जतन करहूँ। देखे बेटी, ये दे, मोर मरना च लगाते हे रोगिया। मर जा। ओहो, चुपचाप हो जा ना वो, तहूँ ह सियान सब रथो के एकदम टेंशन लेत रथस। मैं चुपचाप रथों बेटी, अगर एकर मुंह बंद हो जातिस, स्विच ऑफ हो जातिस, त मैं चुपचाप रथों बेटी। या, या, खाबे? ओहो भाभी, मोर तो माथा मुड़ पिरा गे एकदम, सच में शांत रहो ना। राहत रेखा हे ते तो चुपचाप रहा वो। तुमला बने कहत हों नोनी आए हे त। तो डौकी ला समझा ना। या, तो डौकी ला समझा। ए भगवान, मैं तो पागल हो जाहूँ सच में। भैया समझा ना एमन ला एकदम। रहा तो सरपंचिन, तहूँ तो ना सोचते वो। बैठ, टूरा मन कर बैठबो। ओला कबे त ती कही, एला कबे तेला। बड़े बैठे हे। कस वो। एक काम करो, तेका लेना। दुनों झन भाई हमन भाई बहिनी पटको आओ। अब झगरा झन हो कहा तो मुंह फुलोथस। नहीं कहन रे, कहीं नहीं कहन तोर घरवाली ला आज के बाद। हाँ। हम राम नहीं कहन। भले सीताराम कहि देबो। हमू तोला राम नहीं कहन, भले राजा राम कहि देबो। होगे, तो बाँचे हे। बाँचे हे, काय काम बुता भेजो, ताबू। जा ना भाभी, किचन के कुछ काम बचे हे, जा, जा तो। ए, बोलो, कहाँ हस रे? एती आ तो। अब कइसे? हैं? ते घर में खुसर के काय करत हस ते? त मैं घर में रहे ला की त। अब खेत डहर कोन जाही? ले जात हों मैं खेत। अउ ता डोकरी दाई ल घलो भेज ना गा। डोकरी दाई ला? हाँ, एक झन में असकट लाग। ले वो पाछू जाही रे, खाए नहीं, वो खाए नहीं, खाना वाना खाही तहन जाही। हाँ, मैं जात हूँ। हाँ। हैं? हाँ। हाँ। दाई। काय? वो टूरा ना खेत डहर गिस हे। हाँ। बेरा होही ना तहन बासी धर के चल देबे टूरा बर। टूरा बर? हाँ। हाँ, हो ले। वो घर में रथस ना तहन अब्बड़ कल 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 करत रथे। हाँ, बने कहथस बेटा। हाँ। जाहूँ। ले। भैया। हाँ रेखा, बता। भाभी कतना चरर चरर करथे गा एकदम सच में। अरे का बताओं रेखा, समझाथों ना तो मोरे ऊपर चढ़ बैठथे, ओकर सेती ना मैं कुछुच नहीं बोले सकों रेखा। खैर अब मैं आगे हों ना भैया, मैं भाभी ल समझा दूँ, सब ठीक हो जाही। सुन ना भैया। हाँ। मैं ह जब से रायपुर गे रहेंव ना, हाँ। तब से तुमन ला बहुत याद करत रहेंव भैया, बहुत याद करत रहेंव। अब मैं सोचत हूँ कि बाकी के पढ़ाई ले ना यही घर में रहि के कंप्लीट करहूँ कहत हूँ भैया। घर से पढ़ाई करहूँ कहत हस? हाँ। बहुत भैया। अच्छा बात हे रेखा। काय ते चल देथस ना, त हमर घर सुन्ना हो जाथे। ते जानत हस, हमर मन के लोग लइका त नहीं हे। हाँ भैया। है नहीं? तोला बहिनी कहन त, बेटी कहन त, तहीं हरस, एक झिन हमर डोकरी दई हरे, है ना? तो ते चल देथस ना, त हमला अच्छा नहीं लगे रेखा। तो अच्छा सोचे हस कि घर ले पढ़ाई करहूँ कहत हस तो। अब देख ना भैया, हाँ। बचपन में माँ बाबूजी ह तो हमला छोड़ के चल दे हे, मगर तुहर मन के रहत ले ना मोला कभी भी ना माँ बाबूजी के कमी महसूस नहीं होइस भैया। सही बात हे रेखा। मोला कमी महसूस होवन नहीं देहो तुमन ह। काबर? हमला अइसे लगथे ना, तोर रहत ले ना हमला अपन लोग लइका के एहसास नहीं होइस रेखा। हाँ भैया, मैं तो भगवान से प्रार्थना करत हूँ कि हर जन्म में मोला तोर बहिनी बना के भेजे भगवान ह करके। बहुत अच्छा बात रेखा। सुनत हस ममता? हाँ। ए रेखा हे ना? हाँ। आए हे थके मांदे हे। हाँ। नाश्ता वास्ता बना के ना? बना डरे हों। बना डरे हस? हाँ। चल खाना वाना खिला दे। हाँ। है ना? हाँ। मैं है ना पंचायत तरफ जात हूँ। अरे बनही ना तो सचिव ह कहत रहिसे धमतरी जाबो कहिके। पंचायत उतार। अरे काम आ गे हे ना तो सचिव कहत रहिसे धमतरी जाबो, सरपंच महोदय कहत रहिसे। तो मैं ना एको कनक तो घर में रहि जातेस वो। अरे अब कइसे करबे, उसने कामे छरे त कइसे करबो बता। ए रेखा। हाँ भैया। कुछ जरूरत थोड़े, मैं धमतरी जात हूँ सचिव से जनपद काम से। भैया मोला, भाभी सुन ना। हाँ। मैं इसे कहत रहेंव। काय? बोलो ह ना मोर मोबाइल के डिस्प्ले ला उड़ा दे हे। उड़ा दे हे। त भैया ल बोल देना मोर बर नया मोबाइल ला लेही करके। भैया सुन ना। हाँ। वो मोर मोबाइल ना अचानक खराब होगे, डिस्प्ले उड़ गे। खराब होगे? हाँ, तो नया मोबाइल ला दे रहतेस कहत रहेंव भैया। नवा मोबाइल? ठीक हे भाई, लान दूहूँ। ए बेटा। हाँ, का हे वो? कहाँ जात हस रे? धमतरी जात हों दाई, धमतरी। ता मोर बर नी आनस कहीं कछु? वाह, बता ना वो, काय आनहूँ वो? मोर बर हे आन देबे तो। काय? ये दे रे, का पहिरे हस तइसने? देखा त सरपंचिन डोकरी दाई बुता ला। भाई, कतेक तोर शौक चढ़े हे वो, तोर बर नाइटी लान दिही। सुन ना दाई, एकर से कुछु मंगाबे ना त लान दूहूँ वो। मोर बर आन देबे, हेलो। हेलो, मोबाइल? आहो। ले लान दूहूँ दाई, लान दूहूँ। अभी मोबाइल, ये डोकरी डाकरी मोबाइल ला का करही वो, वो तो डोकरा ल दिही का, नंबर दे देबे का? ये दे ममता। हाँ? अरे, गाना सुनत रही वो, का कहे, पिक्चर देखही, गाना सुनही। पिक्चर देखही, धुन घर के बूता करही। वाह, अरे समय में देखही वो। ले वो ते जा। एक काम कर, ले रेखा, ठीक हे? ते मस्त नहा खा बहिनी, मैं ना जात हों, है ना? ठीक हे भैया, जल्दी आ जाहू भैया। हाँ। हाँ, जा। भाभी, खाना तैयार होगे? आज एकदम खुश हस दाई। हाँ, सुन ना भाभी। का हे? आज मैं घर आ गेंव ना, मोला बहुत अच्छा लगत हे। सुन ना, हाँ। आज ते घर आ गेस ना, हाँ। ये घर मस्त दिवाली असन देख ना, जगमिग जगमिग करत हे। हाँ, सच भाभी। अउ ये डोकरी, ये आज डोकरी रहा रोगही, अउ वो रोगहा बोलो, ये दूनों रहा, कतको बड़े बड़े हमर घर में हाइलोजन रहा हे, तभो जग अंधियार लागे। ते आ हस बेटी, अतका सुकून मिलत हे, अउ ये मन रथे, मोर दिल ह जलथे। ओहो भाभी, काबर चिंता करत हे, बस मैं आ गे हों ना, सब ठीक हो जाही। सुन ना भाभी। मुंह ला टेड़गा करके जात हस, टेड़गी असन रबे, सब दिन रबे वो, कभू मोला भाच नहीं आस। भाभी, फेर ते शुरू हो गे। सुन ना। हाँ। मैं तालाब जाथों नहाए बर। हाँ। नहा के आहूँ ना तालाब से, तहन मैं खाना खा लूँ, ठीक हे? सुन ना नोनी। जावन दे ना, तालाब उलाब मत जा। हई, हमर घर का कमी वो? बोर, बाड़ी में बोर हावे, घर में बोर हे, घर में नहाबे, सब व्यवस्था तोर कर दे तोर भाई हा। नहीं भाभी, मैं घर में नहीं नहाऊँ, वैसे भी घर में नहा नहा के ना मैं ह बोर हो गे हों। हाँ बेटी जा, तोर भैया हा शिव मंदिर बनवाए, भोले बाबा के दर्शन करके आ। सच, सच डोकरी दाई? हाँ। भोले बाबा के मंदिर बनवाए हे, त तो मैं बिल्कुल जाहूँ। तोर दाई हा ठला हे, ते जा, भोले बाबा के दर्शन करके मर के आबे। हाँ, तो ते मत जा नोनी, हई। नहीं भाभी, मैं जाहूँ भाभी। जिद मत कर बेटी, हई, बेटी असन ननपन के राखे हंव, ते मोला जिद करथस। अउ तोर भाई आही का कही मोला, ले बता। आजे बस के बात हे भाभी, मैं जल्दी आ जाहूँ सच में। नहीं, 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 मैं तोर से वादा करत हूँ भाभी, मैं जल्दी आ जाहूँ। मत जाबे। भेज दे ना। हाँ। दाई देख ना वो, ए दाई, डोकरी दाई, देख ना भाभी नहीं भेजत हे मोला, समझा ना। हाँ? मैं कर, घर में कर, मुख ला नहीं देखों, मैं खेत तरफ जात हूँ, अउ ते जा, कोन काय करही, मैं देख। हाँ दाई, हाँ जाहूँ। ओ देख डोकरी दाई तको मान गे, चल मैं जात हूँ। यहाँ तरिया के पार में अब्बड़ झन टूरा मन बइठे रथे, एकदम हरामी नोनी, मत जाबे, हाँ? ओहो भाभी, ते ओकर मन के काबर चिंता करथस? मैं कोनो टूरा मन ला डर्राथों का, बता तो, हैं? कति टूरा ला डर्राथों मैं? नहीं नोनी, ते मैं आज डर्राहूँ। अपन भाभी भैया बात ला मानथे अउ घर में रथे, नहीं जा। ते नहीं जानत हस भाभी, छी रे, जा। सरपंच के बहिनी हरों, सरपंच के। कति लड़का ह मोला निगाह उठा के देखही, बता तो, हैं? काकरो हिम्मत नहीं हे मोला निगाह उठा के देखे के, जाने। ले जा बरे, सुन ना। हाँ। जा बरे जा, लेकिन अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में आबे। हाँ भाभी, मैं अपन रस्ता में आहूँ, अपन रस्ता में जाहूँ, don't worry. भैया आही ना, तेकर पहिली आ जाबे दाई। ठीक हे भाभी, हाँ। हाँ। जल्दी भेज ना, तभे जल्दी आहूँ। जा ना। एकदम टाइम पास करते रहथस। ओ दाई। भाभी, मोर बैग ला मोर रूम में रख देबे, हाँ? चल ना, मैं तो मोर भैया भाभी से मिल गेंव, डोकरी दाई से भी मिल गेंव। अब तो मोला मोर बचपन के दोस्त राजू के बहुत याद आथे। चल आज राजू के घर जाके ना, मैं आज राजू से मिले बर चलथों। तालाब जवई ह तो सिर्फ एक बहाना हरे। चल आज मैं राजू के घर जात हूँ। चल ना, राजू के घर के पास तो आ गेंव। चल, राजू ला आवाज लगाना चाहिए। राजू, ए राजू, दरवाजा तो खोल, देख बाहर कोन आहे। अरे राजू, ए राजू। अरे, ये कोन हे? अउ ये मोर राजू ला काबर आवाज देथे? चल तो देखों। राजू, दरवाजा तो खोल। अरे। प्रणाम भैया। अरे, खुश रह नोनी। भैया, राजू कहाँ हे? राजू तो नइ हे नोनी, तालाब तरफ गे हे नहाए बर। हाँ। मगर तैं कोन हरस नोनी? भैया, मैं राजू के ना बचपन के दोस्त हरों भैया। राजू के बचपन के दोस्त? हाँ भैया, बचपन में मैं राजू के साथ पढ़ाई करत रहे हूँ। राजू के साथ पढ़ाई करत रहेस? हाँ। नइ पहचानत हस भैया मोला? नइ पहचानत हँव नोनी। भगवान। ए गांव के सरपंच ला जानथस ना? हाँ। सुरेंद्र भैया ला? जानथँव ना। हाँ, ओकरे बहिनी रेखा हरँव, रेखा। अच्छा, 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 तभे तो कहत हँव, ए नोनी ला देखे कस लगत हे। देख तो, 4-5 साल के बाद आज तोला देखत हँव नोनी। हाँ भैया, मैं ना धमतरी चल दे रहे हँव पढ़ाई करे बर। अइसन बात हे? हाँ। तो बइठ नोनी, आतेच होही राजू। नहीं भैया, मैं नइ बइठों। सुन ना, राजू कहाँ गे हे? राजू ह नहाए बर गे हे नोनी। तो सुन ना भैया, एक काम करबे का, राजू घर में आही ना तो तुरंत ओला ना शिव जी के मंदिर के पास भेजबे। मोर भैया भाभी मन अभी नया मंदिर बनवाए हे ना। अच्छा। वही वाला शिव जी के मंदिर के पास तुरंत भेजबे ओला, काबर मोला ना ओकर से बहुत जरूरी बात करना रहिस हे पढ़ाई लिखाई के बारे में। अइसन बात हे नोनी? हाँ भैया। तो सुन ना, पढ़ाई लिखाई के बारे में बात करहूँ कथस, त आतेच होही, बइठ जा ना नोनी, चाय पानी बना देथँव। नहीं भैया, अभी मोर पास टाइम नहीं है, मैं फिर कभी आ जाहूँ, ठीक है? अइसन बात हे? हाँ, सुन ना भैया। हाँ। राजू ला ये बोलबे, रेखा हा शिव जी के मंदिर के पास तोर इंतजार करत हे करके बोलबे ओला, और ओला ऐसे भी बोलबे कि जब तक तेहा रेखा से मिले बर नहीं जाबे, तब तक रेखा हा ना भले ही रात क्यों ना हो जाए, मगर रेखा घर नहीं जाऊँ करके बोले हे करके बोलबे। तब वो पगला हा मोर से मिले बर आही, नहीं तो नहीं आए ओहा मिले बर। अइसन बात हे? हाँ, काबर कि वो मोर बचपन के दोस्त हरे ना, ओकर रग रग से वाकिफ हों मैं हा। समझ गेंव, समझ गेंव। हाँ भैया। ले ठीक हे नोनी। ठीक हे भैया, जात हूँ। हाँ। ले खुश रह। हे, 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 हे। सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं। ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको। मिलोगे हमें तुम जानो कहीं ना कहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं। हे, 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 ला, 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 हे, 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 ला, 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 ला। अरे, ये नहाए जाए के चक्कर में तो बहुत समय हो गया यार। देखते देखते पता नहीं चलिस। भैया भी बोलही कि यार, माईलोगिन असन 2 घंटा से नहाए जाथस करके। मोला जाना चाहिए और भैया से एक बार मिल लेना चाहिए। देख ले मोर राजू ला, अभी नहीं आहे, कइसे नहीं गाली देवँव एला। ये लइका अइसनेच हे गा। अरे, देखते देखत तो मैं घर आ गया हूँ और ये भैया न जाने कहाँ होही। अरे, मोला तो समझ नहीं आथे कि मोर भाई कहाँ हे ते। भैया। अरे राजू। हाँ भैया। आ गेस मोर भाई। हाँ। देख तो, अतेक टाइम कर देस। वो समारू कका घलो आगे रहिस हे। समारू कका? त ओहू ल पूछेंव, त नहीं जानों बेटा कहिके पियत पात चल दिस। या, वो तो रोज के पियत रथे गा। त? त? अउ खाना वाना बनाएस कि नहीं बनाए? खाना और बना डरे हों मोर भाई। बना डरेस ना? हाँ। तो खाबो? सुन ना राजू। हाँ? अरे, हमर घर एक झन नोनी आय रहिस यार। नोनी? अरे, आज 5 साल होगे, अइसे कोई भी लड़की नहीं आए। अउ आज अचानक कोन लड़की आगे घर में गा? अरे राजू। हाँ? ओकर नाम ला तो मैं भुला गेंव, मगर वो कहत रहिस, हमर गांव के वो सरपंच नहीं हे। गांव के सरपंच? हमर गांव के सरपंच? मतलब, हमर गांव के सरपंच सुरेंद्र बरिया ला बोलत हस तें हा? अरे हाँ राजू, वो बोलत रहिस, हाँ? कि मैं ओकर बहिनी हरव बोलत रहिस राजू। अरे, ओकर बहिनी? मतलब मोर बचपन के दोस्त रेखा? आज 5 साल बाद, वो भी मोर घर में। सुनत हस? हाँ भाई। वो अपन नाम ला रेखा तो नहीं बताइस? अरे हाँ राजू, वो अपन नाम ला रेखा ही बताइस हे यार। सुनत हस भैया? हाँ। वो ह ना मोर बचपन के बहुत अच्छा संगवारी रहिस हे। बतात रहिस मोर भाई। अउ हमन ना, हमर गांव के स्कूल में एके साथ पढ़े बर जावत रहेन। हाँ। अउ एके साथ आना जाना भी करन, खाना पीना भी करन, यारी दोस्ती भी करन, बात भी करन। बतात रहिस राजू। हाँ। कि भैया, मैं धमतरी गे रहेंव कॉलेज करे बर, अउ 3 साल के बाद, अउ 2 साल आईटीआई करे के बाद, 5 साल के बाद आज मैं गांव आत हंव बोलत रहिस राजू। हाँ भैया, मोर दोस्त मन भी बतावत रहिस हे कि रेखा धमतरी में कॉलेज करे बर चल दे रहिस करके, अउ आज अचानक आए घर में, अउ का बोलत रहिस भैया रेखा? अरे वो बोलत रहिस। हाँ? कि भैया, मैं सिर्फ और सिर्फ राजू के साथ मिले बर आए हों। अउ बोलत रहिस कि भैया, ओकर संग मा मोला पढ़ाई के सिलसिला में कुछ बात करना हे कहत रहिस हे राजू। अइसे? हाँ। पढ़ाई के सिलसिला में वइसे भी ना वो कॉलेज के, मतलब हमर स्कूल के टॉपर रहिस वो हा। अइसन बात हे? अउ कॉलेज में भी टॉप करत होही, अउ बहुत खुश होही, तो मोला बताना चाहत हे अपन दिल के बात ला। अइसन बात हे राजू? हाँ। त सुन ना मोर भाई। हाँ। वो ह ना तोला ना, वो तालाब नहीं हे? अच्छा, वो बर झाड़ वाला तालाब? हाँ, जेमा शिव मंदिर बनाए हे हमर सरपंच भैया हा। हाँ, अभी जो नवा शिव मंदिर बना हे। हाँ। हाँ। तो बोले हे कि भैया, कि राजू ल वहीं भेज देबे, अउ राजू जब तक नहीं आही, तब तक मैं घर नहीं जाऊँ बोले हे राजू। अइसे? हाँ। ये पागल ह बचपन में तो अतना जिद्दी रहिस हे, लेकिन बड़े होए के बाद भी अतना जिद्दी होही, मैं नहीं सोचे रहेंव यार। सुनत हस? हाँ भाई। अउ थोड़ी कुछ बोलत रहिस हे? वो बोलत रहिस कि जल्दी भेज देबे भैया, बोलत रहिस राजू। अरे भैया, अब अतना दिन भी होगे हे, अउ मोर यार दोस्त हरे, तो एक बार मैं ओकर संग मिल लेतेंव कहत रहेंव भैया। अगर तैं बोलबे तभे जाहूँ, अगर नहीं बोलबे ना, तो तोर बात ला मैं मना नहीं करूँ भैया। अइसन बात हे राजू? हाँ। देख तो खाना बन गे हे, खा ले तहन चल देबे राजू। अरे बात ही बात में भुला गेंव गा। वो आवत आवत ना जो चाय के ठेला हवे, हाँ। वहाँ चाय बिस्किट खा ले हों, तो पेट तो मोर भर गे हे। मैं वहाँ से आत हों, फिर एक जुआर खा लेबो। सुन ना राजू। हाँ? जाए बर जात हस भाई, मगर अइसन कोनो गलत काम झन करबे, जेमा तोर भाई के मान मर्यादा म ठेस पहुंचे राजू। ओहो भैया, तैं भी गा एकदम अइसे बोलथस जानो मानो मैं लइका हरों। का तोला अपन भाई ऊपर यकीन नहीं? अरे हवे रे पगला, मगर जमाना ला देखते हुए तोला समझाए लगथे राजू। सुन ना मोर भाई। हाँ। ले जा जल्दी, अउ जल्दी घर आ जाबे राजू। ठीक हे भैया। ठीक हे भाई। हाँ। ले जा भाई। हाँ। हाँ। गोरिया जबे नंदिया तीर, कोयलिया कुहकत रे। मोर मृगनैनी, मोर मनमोहनी, मोर मृग नैनी, मोर मन मोहनी, मोर मन ला मिला के कत जादू डारे रे। गोरिया जब नदिया के कुहू कुहू गात रे। गोरिया जब नदिया के कोयलिया कुहू कुहू गात रे। मोर मृग नैनी, मोर मन मोहनी, मोर मन ला मिला के कत जादू डारे रे। गोरिया जब नदिया के कोयलिया कुहू कुहू गात रे। गोरिया जब नदिया के कोयलिया कुहू कुहू गात रे। मया म फांस डारे, जुरा ला मोर जलाए, जुरा ला बाण मारे रे। नागिन के चाल तोरे, गोरी हे गाल तोरे, मया के जादू डारे रे। मया म फांस डारे, जुरा ला मोर जलाए, जुरा ला मोर जलाए रे। मोर मृग नैनी, मोर मन मोहनी, मोर मृग नैनी, मोर मन मोहनी, मोर मन ला मिला के कत जादू डारे रे। गोरिया जब नदिया के, गोरिया जब नदिया के, कोयलिया कुहू कुहू गात रे। गोरिया जब नदिया के, कोयलिया कुहू कुहू गात रे। गोरिया जब नदिया के, कोयलिया कुहू कुहू गात रे। गोरिया जब नदिया के, कोयलिया कुहू कुहू गात रे। अउ ये राजू के कितना इंतजार करों। हे भोलेनाथ, मोर बचपन के प्यार ला, मोर बचपन के दोस्त ला जल्दी से मोर कर भेज दे ना। अब मोर से अउ सब्र नहीं हो सकत हे भोलेनाथ। अरे यार, आए बर तो आ गे हों तरिया के पार, लेकिन यहाँ तो सिर्फ चिरई चुरगुन के बस आवाज सुनाई देत हे। चारों मुड़ा सुनसान नजर आथे। यहाँ तो मोर बचपन के दोस्त रेखा कहूँ नजर ही नहीं आथे। कहीं, कहीं अइसे थोड़ी होही कि वो आय रिहिस होही अउ मोला नहीं देखिस होही त घर चल दिस होही। नहीं, अइसे नहीं हो सके। काबर जतना मैं व्याकुल हूँ ओकर से मिले बर, मोला लगथे कि वो भी मोर से उतना व्याकुल होही मिले बर। हे भगवान, अउ कितना देर तक मैं राजू के इंतजार करों? चल, 1 मिनट बस अउ इंतजार कर लेथों। अगर 1 मिनट के अंतर्गत में अगर वो नहीं आही ना, तो मैं का करूँ भोलेनाथ? मगर हाँ, मोर दिल तो कहाथे कि राजू ना पक्का आही करके। काबर? काबर वो ह ना मोर बचपन के दोस्त जो हरे। चल, थोड़ा देर अउ इंतजार कर लेथों। मगर हाँ, मोर दिल के हर धड़कन कहाथे कि राजू मोर आसपास में हे करके। अरे, मोला अइसे काबर लगथे कि मोर बचपन के मयारू दोस्त रेखा मोर बहुत ही आसपास हे। मोर मन एकदम व्याकुल होत हे। अइसे लगत हे कि ओकर संग अब भी मुलाकात होही मोर, लेकिन कहीं दिखत तो नहीं हे। अरे, अरे, राजू, ते रेखा हरस ना? अरे, हेलो। हाय राजू। अउ रेखा? राजू। हाँ? हाँ, मैं सच में रेखा हरों। ए पगला, होश में तो आ। अरे पागल, सुनत हस? आज ना, आज तोला 5 साल बाद देखे के बाद ना, अइसे लगत हे। कइसे लगत हे राजू? कि मोला दुनिया के सब खुशी मिल गे। हव, लेकिन मोला एक बात के बहुत नाराजगी हे यार तोर से। काबर राजू? काबर? आज 5 साल हो गे रेखा। अब ये 5 साल में तोला मोर याद ही नहीं आइस। अरे बाबा, मैं तोला हर पल हर घड़ी याद करत रहेंव राजू। ए राजू, ए तरफ आ। याद बहुत करत रहेंव यार। और बात ही कुछ ऐसे रहिस हे कि मैं ना जल्दबाजी में तोला बगैर बताए मैं हा पढ़ाई करे बर धमतरी चल दे रहेंव। लेकिन ये 5 साल में तैं मोला एक फोन तो कर सकत रहे। अरे बाबा, तोर तो नंबर वंबर भी ले बर मैं भूल गेंव ना। खैर, सॉरी बाबा, ओकर लिए। लेकिन मैं बताऊं, ये लड़की मन के बहानाबाजी हे ना, जिंदगी में कभी नहीं जाए दोस्त। ए राजू, मैं वो लड़की में से नहीं हूँ, पता है? मैं तोर बचपन के दोस्त रेखा हरों पगला, रेखा हरों। अब ये रेखा हे ना, कभी राजू से अलग हो ही नहीं सके। अच्छा, ठीक है यार। अउ तोर पढ़ाई लिखाई कइसे चलत हे रेखा? मोर पढ़ाई लिखाई तो एकदम फर्स्ट क्लास चलत हे। और तोर पढ़ाई लिखाई के बारे में बता। मोर पढ़ाई लिखाई भी अच्छा चलत हे। अउ साथ ही में घर के खेती किसानी के काम ल भी कर लेथों। अच्छा, चल ठीक है राजू। सुन ना राजू। हाँ। मोला ना तोर से एक बहुत जरूरी बात करना रहिस यार। अरे सुनत हस, तें घर गे रहेस ना हमर? हाँ, मैं तो अरे मोला भैया बतावत रहिस हे कि सरपंच के बहिनी आए हे अउ अपन पढ़ाई लिखाई के बारे में अउ बचपन के बारे में पूरा बात करना चाहत हे करके। हाँ राजू। तो का बात हे रेखा, बताबे कुछ? राजू। हाँ। बात ऐसे रहिस हे कि मैं हा पढ़ाई लिखाई के बारे में बात नहीं करना चाहत रहेंव, बात कुछ और हे यार। अरे का बात हे, बताबे तो। जब तक बताबे नहीं तब तक मैं कइसे जानहूँ कि तोर दिल में का बात छुपा के रखेस तें? हे शंकर भगवान, मैं अपन दिल के बात ला कइसे राजू ला बताऊँ? मोला तो कुछ समझ में नहीं आथे। मोला हिम्मत और साहस दे भगवान, ताकि मैं अपन दिल के बात ला बता सकूँ। आज कुछ ऐसे चमत्कार कर दे भोलेनाथ, ऐसे चमत्कार कर दे कि राजू हा मोर दिल के बात ला समझ जाए और मोरों से भी ना मया करे ला लग जाए। अरे पागल हा का सोचत हे, अतना बेर ले कुछ बताबे नहीं करत हे। सुनत हस रेखा? अरे ऐसे का बात होगे पागल, बताबे कुछ। ए डोकरी दाई। ओए। ओ, चल ना वो ओकरा के रुख खाल्हे बैठबो। कते करा के रे? ओ कोसम रुख खाल्हे। कोसम रुख खाल्हे? हाँ? अब्बड़ माटरा हे बेटा, चाबथे रे। माटरा हे? आहो। तो कति करा जाबो ता? आमा के छैया में जाबो, चल। बर पेड़ करा? बर पेड़ करा जाबो। चल। चल। चल ना, वहाँ करा बैठ कर, बर करा। ए राजू सुन ना। अरे बाबा, कब से तें सुन सुन बोलबे यार? सुनत हस, मैं घर में ना भैया ला जल्दी आथों करके बोल के आए हूँ, और तें ऐसे करबे ना तो मैं चल दूँ यहाँ से। थोड़ा देर और रुक जा ना यार राजू। अरे मैं रुके बर तैयार हूँ, लेकिन तें कुछ बताना चाहत हस, तें कुछ बताबे त मैं बोलहूँ। बात ऐसे रहिस हे राजू। हाँ? बचपन में हम मन एक साथ पढ़ाई करत रहेन ना। हाँ। और एक अच्छा दोस्त रहे हन। हाँ, वो तो अभी भी हन। तो ये दोस्ती हे ना, अब सिर्फ दोस्ती नहीं रह गे, ये दोस्ती हे ना राजू, प्यार में बदल गे हे राजू। और मैं हे ना तोर से बहुत प्यार करथों। मोर से? हाँ राजू। मोर से प्यार करथस? हाँ पगला। अरे तैं मोर से प्यार करथस? हाँ राजू, हाँ। अरे पागल, सुन, मैं यहाँ ना मौज मस्ती के मूड में नहीं आया हूँ। और तोला जो बात करना है, साफ साफ बोल। बोलो रे। ओए! कहाँ चोरबीर चोरबीर करत खेत डहर रे? जा देख के आ। चल ना जाबो बेटा, कहाँ तो। चल तो। गोठियाते सन लागथे। आ ना, आ ना। आ तो। ए राजू, सुन ना। अरे यार, बोलबे कुछ। मैं बचपन में जब से तोला देखे रहेंव ना, तब से तोर दीवानी हो गे हूँ यार। पता नहीं मोला का हो गे हे, तोरेच याद आथे। देख ना, धमतरी गे रहेंव पढ़ाई लिखाई करे बर, पर भी से ना 5 साल तक ले तुहीच ला याद करत रहेंव। तो ये दोस्ती से बढ़ के प्यार नहीं हो तो और का हरे राजू, बता ना। प्यार, प्यार, प्यार के बारे समझांव तोला? मोर जिंदगी में प्यार के नाम और निशान नहीं है रेखा। मगर मोर जिंदगी में तो है ना राजू। काबर कि मोर भैया के अलावा ना मैं कोई भी इंसान ला प्यार नहीं कर सकों। और रही बात हमर मन के दोस्ती के, अगर तें प्यार के नाम लेबे ना, ओ दोस्ती ला भी भूल जाहूँ रेखा मैं। का बात चिचियाथे हो? ये बोलो। हैं? ये टूरी यहाँ काय करत हे रे? कोन हे वो, रेखा हे? ये तो रेखा हे काय रे? तो ये कैसे यहाँ अचानक देखा रे? नहीं, गांव में चिन्ह चिन्हार दई। टूरा करा काय करत होही वहाँ? रुक तो देखथन। चल देखो बेटा, काय करत। अरे बाबा, पहली मोर दिल के बात ला तो सुन ले, फिर ओकर बाद तें काय डिसीजन लेबे ना, ले लेबे। सुन ना राजू, जब मैं तोला पहली नजर में देखे रहेंव ना, हाँ। तो मोर दिल में का बीते रहिस पता है? हाँ। बताओ। हाँ। पहली नजर मा। पहली नजर मा। अरे यार। पहली नजर मा हो ये लड़की पागल हो गे कस लगथे यार पूरा। पहली नजर मा, नजर मा, पहली नजर मा, ओ, पहली नजर मा, नजर मा, पहली नजर मा, पहली नजर मा, तो सजना, हो गई तोरी दीवानी। पहली नजर मा, तो सजना, हो गई तोरी दीवानी। ये देखा, लगथे ते सच में पागल हो गे। हाँ, का तैं मोर से इतना मया करथस रेखा? अतना अपन दीवानी हो गे। अरे पागल, तैं मोर नजदीक मत आ। ये लड़की पागल हो गई। अरे यार। ए, डोकरी दाई। काय बोलो? एती आ तो। दे दिया। काय? देखत हस, अतका विश्वास करके टूरी ला जा, जा बेटी, तरिया जा, भोले बाबा के दर्शन करा बेटी। अब घर जाबो तहले डोकरी कटा कटा कटा। त वो तो नहीं लागे वो, भोथरो हंसिया में जमाबो। हमला काट डारही रोगहा। हमला? त टूरी काय काय कर देख, निकल देखत हस। मैं तो हाँ बाबा कहीं चीज नहीं करे। चल दाई, मैं घर जाहूँ। अभी रुके रह, बेरा होय त आन जाबे। मैं भात लेके आहूँ बेटा। तेकर रहे रहा, देखत रहा तो कैसे कैसे करत तेला। भात लाने जात हा? भात ले जात। अच्छा, अच्छा, अउ जल्दी आबे भात लान के। हे रेखा, हाँ। ये का पहली नजर वाली बात करत हस यार? अरे मैं तोला बार बार बोले हूँ ना कि मोर जिंदगी में प्यार नाम के कोई नामो निशान नहीं है। ओकर बावजूद भी ते पागलपंती कैसे कर सकथस? हाँ, मैं पागल हो गे हूँ, दीवानी हो गे हूँ तोर मया में राजू। अब मैं तोर बिना ना नहीं रह सकूँ एक पल भी। अरे, अरे राहन दे तोर मया ला। हाँ, जमाना जानथे, जेन जेन प्यार करथे ना रेखा, ओमन तड़प के रह जथे, लेकिन कोई ला प्यार नसीब में नहीं होय। हाँ, ते मोला प्यार के जाल में फंसाथस। कहाँ ते अमीर खानदान के लड़की, अउ कहाँ मैं गरीब खानदान के, तोर मोर मिलन नहीं हो सके रेखा, नहीं हो सके। काबर मिलन नहीं हो सके राजू, काबर? मोर में ऐसे का गलती है, का कमी है मोर में? का गलती करे मैं तोर से मया करके, बता तो राजू। अरे गलती तोर नहीं हे पागल, गलती मोर हे कि मैं गरीब घर के कोख में पैदा होएंव, गरीब घर के दहलीज में पैदा होएंव मैं। अउ तोर कुल खानदान ऊंचा हे, मोर खानदान, अरे तोला याद नहीं हे का कि मोर बाबूजी तोरे यहाँ नौकर लगे रहिस हे, अउ ते अब एक नौकर के बेटा संग प्यार करना चाहत हस? अच्छा, जब ऐसे बात रहिस हे, तो ते बचपन में मोला काबर अपन दोस्त बनाए रहिस राजू? बता ना, एकर जवाब हे का तोर पास? बता तो। अरे दोस्ती अउ प्यार में जमीन आसमान के फरक हे बुद्धू, जमीन आसमान के। कभू सोचेस कि ये जमीन अउ आसमान के मिलन हो सकथे? हाँ, मैं मिलन करा दूँ। कभी गरीब अउ अमीर के मिलन नहीं हो सके रेखा, नहीं हो सके। हो सकही, हो सकही। ए राजू, सुन ना, मानत हों यार कि मैं ह जब धमतरी गे रहेंव ना पढ़ाई करे बर, तो तोला नहीं बताए रहेंव, बगैर बताए गे रहेंव, तेकर नाम से ते नाराज हस ना? ओकरे वजह से ते तो मोर दोस्ती ल ठुकरात हे बस। त एमन के लफड़ा ह नानपन ले चलत हे। हैं? एमन के लफड़ा ह नानपन ले चलत हे। मैं का जानों ओला? बचपन ले प्यार करत हों रे राजू, कहात हे रोगही ह। देख रे दाई। सुने रह ना, बने सुने रह। सुना तो दा, बताहूँ ओला, मजा ला ओकर। ए राजू, मैं इतना दिन से तोला बहुत याद करत रहेंव यार, अउ इतना देर से मैं तोला अपन दिल के बात ला बतात हों, तो तोला जरा से भी भरोसा नहीं हे ना मोर बात में? अरे भगवान, ये पागल लड़की ल कइसे समझाओं यार कि एकर अउ मोर बीच में सिर्फ दोस्ती हे, प्यार नाम के कोई नामो निशान नहीं हे, कोई जगह च नहीं हे। लेकिन ये लड़की पागल हो गे कस लगथे। राजू, सोच ले राजू, अगर आज ते मोर प्यार ला ठुकराबे ना, तो सोच ले रा, मैं आज ऐसे करहूँ, ऐसे काम करहूँ कि तोला बहुत ना पछताना पड़ जाही। अरे, काय काम करही रे? बहुत महंगा पड़ही राजू तोला। अब महंगा घलो पड़ही कथे दाई। काय बेचत हे टूरी ह? आता हो, एती आना। त टूरी ह तो काय बेचत हो, महंगा पड़ही राजू का? त रात ओ ट्यूबवेल डहर काबर जात होही? आय? ट्यूबवेल डहर काबर जात होही? हम का जानन दाई काबर जात हे तेला? देखा। तोला मोर से प्यार करेच ला पड़ही राजू। अगर ते मोर से प्यार नहीं करबे ना, तो ये बिजली के तार ला देखत हस राजू, ई बिजली के तार ला पकड़ के अपन जान दे दूँ राजू, अपन जान दे दूँ। अरे, हे पागल, कहूँ सच में पागल अपन जान तो नहीं दे दिही? कहीं ये जान दे दिही, त एकर घर परिवार वाला मन के का होही भगवान, मोर का होही? हालांकि ये लड़की ला मैं अपन प्यार के बारे में इजहार नहीं कर पात हूँ, लेकिन जतना मया ये लड़की मोला करथे, उतना मया मैं भी करथों भगवान। लेकिन मया करथों कहाथे, अब प्यार घला करथों कहाथे, देखा त टूरा, आई? हैं? एती आ तो। सुनत हस राजू, भैया भाभी मन मोला यहाँ काबर बुलाए हे पता हे? मोर पढ़ाई लिखाई कंप्लीट हो गे हे, अब मोर शादी कराना चाहत हे दूसरा लड़का के साथ, मगर मैं हा तोर से शादी करना चाहत हों पगला, अउ मैं नहीं चाहों कि तोर रहत ले मोर शादी ला भैया भाभी मन कोई दूसरा लड़का से कराए करके। मैं मर जाहूँ राजू, मर जाहूँ तोर बिना, मगर मैं कोई दूसरा लड़का ला मैं नजर उठा के भी नहीं देख सकूँ। मर जाए ना त हमर का जाही? मर जाए ना हमर। ठीक हे राजू, तोला कोई फर्क नहीं पड़त हे ना, तो ठीक हे, मैं जात हों आत्महत्या करे बर। ये बिजली के तार ला पकड़हूँ अउ अपन जान दे दूहूँ। अरे पागल ला कइसे समझाओं यार? अगर मैं एकर संग मया नहीं करूँ, त ये पगली अपन आप के जान दे दिही। अउ एकर संग मैं अगर मया करथों, त एकर घर वाला मन, एकर परिवार वाला मन तो मोला जीते जी मार दिही। बचा ले रोगहा, मार दे तहाँ तो हमला मार डार। लेकिन मैं एला मरते हुए नहीं देख सकूं। मोला एकर जान ला बचा लेना चाहिए। अब मैं करूँ तो का भी करूँ भगवान। बस राजू बस, बहुत हो गे। मोर बारे में इतना ये सोचत हे बस। जब ते मोर से दोस्ती करे हस, तो मैं ह तोर से एक बार भी नहीं सोचे अउ तोर से दोस्ती कर लेंव। मगर आज जब मोला तोर जरूरत हे, तो ते इतना सोचत हस, मतलब तोर दिल में मोर प्रति कोई जरा से भी जगह नहीं हे ना। ठीक हे, मैं 3 तक के गिनती गिनत हों अउ जैसे ही 3 के गिनती समाप्त होही ना राजू, तो ये रेखा के जीवन भी समाप्त हो जाही। हाँ राजू, 1, 2, 2.5। रोगहा। ये पागल कहीं सच में मर जाही का? कूद ना रे। हाँ रे। ते तो कूद रे जा रे। अगर ये लड़की मर जाही, त राजू के जिंदगी के का होही? मोला एला बचा लेना चाहिए भगवान, मोला एला बचा लेना चाहिए भगवान। बचा, मर जाही त हमर जान खा दिही। ए दाई। हे भगवान, हे भोलेनाथ, राजू ला तो कोई फर्क ही नहीं पड़त हे, ओकर से अच्छा मोला आत्महत्या ही कर लेना चाहिए। 2:45। हट! राजू 3। अरे रेखा। ए, पागल लड़की, ये का हरकत करत हस? हाँ, मैं पागल हो गे हूँ राजू, पागल हो गे हूँ। मार मोला, मार, मार मोला, जान से मार दे, मोर गला घोंट दे। अरे, तैं इतना पढ़े लिखे के बावजूद आत्महत्या जैसे पाप कैसे कर सकथस रेखा? जब तोर दिल में मोर प्रति जरा से भी प्यार नहीं है, तो मैं जी के का करहूँ राजू? ओकरे नाम से मैं आत्महत्या करना चाहत रहेंव। आज तैं मोला बचा के अच्छा नहीं करेस राजू, अच्छा नहीं करेस। सुनत हस? ए डोकरी दाई, तैं घर जा, अब बेरा होगे। हम नहीं जान, हमन पूरा पिक्चर ला देखबो, ओकर बाद खतम घलो करबो। जानो बासी आम में। आज मैं नहीं जान। का कहूँ देखियो, अगर बात घर में घलो बताहूँ। अरे, ए पागल, रेखा, एक बार बस मोला बता, तैं मोला बचाए काबर हस? अरे सुनत हस, का तोला लगथे कि तैं ही सिर्फ राजू ला प्यार करथस? का मोर दिल में तोर लिए जगह नहीं है? का भुला गे वो बचपन के बात ला? का भूल गे का वो एक साथ आना जाना, हंसना, पढ़ना लिखना, सब ला भुला गे रेखा? तोला लगथे कि राजू के दिल में तोर लिए कोई जगह नहीं है? और सच बात तो ये है पागल कि जितना प्यार तैं मोला करथस ना रेखा, उतना प्यार मैं तोला करथंव यार। सच कहत हस राजू? सच में रेखा। मोर से निगाह से निगाह मिला के बोल ना। सच में I love you Rekha. I love you Raju, I love you. बोलो, I love you बोलो, I love you. टूरी हा कहाथे रे, टूरा ला। सुनत हस? हाँ। मैं डर गे रहेंव यार। मोला ये समाज, अउ ये गांव वाला, अउ तोर घर परिवार के बारे में अतना चिंता सतावत रहिसे कि मैं अपन दिल के बात ला तोला नहीं बता सकेंव यार। हो सके तो मोला माफ करबे। कैसे टूरा देखो तो हमर डोकरा के सुरता आथे रे। चुप। ए राजू। हाँ। जब तोर दिल में मोर प्रति इतना प्यार है तो काबर अपन दिल में छुपा के रखे रहे पगला? अरे सुना तो रेखा। हाँ। अजी मेरी दो अँखियाँ, अजी मेरी दो अँखियाँ और तुम्हारी दो अँखियाँ, अँखियाँ हुई चार। अजी मेरी दो अँखियाँ और तुम्हारी दो अँखियाँ, अँखियाँ हुई चार। और इसी को तो कहते हैं रेखा, इश्क, मोहब्बत और प्यार। बोलो। मोहब्बत और प्यार। बहुत तो शायरी सुनाहूँ, बोलो। काय? अरे धान लूने से पहले हूम दिया करो। धान लूने से पहले हूम जग दिया करो। हाँ। और इसने टूरी ला पटाने से पहले चूम लिया करो। ए राजू। हाँ। सुन ना। हाँ। कोई दोस्त नया नहीं होता। अच्छा। कोई दोस्त पुराना नहीं होता। ऐसे? कोई दोस्त नया नहीं होता, कोई दोस्त पुराना नहीं होता। कुछ दिन बात न करने से वो बेगाना नहीं होता। कुछ दिन बात न करने से वो बेगाना नहीं होता। दोस्ती में दूरियां तो आती रहती है राजू, दोस्ती में दूरियां तो आती रहती है राजू, मगर दूरी का मतलब यूं भुलाना तो नहीं होता, यूं भुलाना तो नहीं होता। सुने डोकरी दाई, का ये? नानिक रोटी ला के झन ला बांटो। के झन ला बांटे तो अब्बड़ आदमी हाबे। नानिक रोटी ला के झन ला बांटो। हाँ। ए तो टूरा ह टूरी ला राख ली त मैं का, एक फुटाला चाटो। हे पागल, सुनत हस? हाँ। अजी फूल तो कई खिलते हैं, फूल तो कई खिलते हैं, लेकिन हर कोई गुलाब नहीं होता। फूल तो कई खिलते हैं, लेकिन हर कोई गुलाब नहीं होता। और इस दुनिया में प्यार तो सभी करते हैं रेखा, लेकिन हर कोई आप जैसा नहीं होता। सच राजू। बोलो। ओए। एती आ तो। काय? मोला देथस? ले ना, तोर पर शायरी मारहूँ दाई। आहो, पूरा देबे, टूरी ला, दे। बैठ ना रे। काय हुआ? स्पेशल वाला शायरी तोर बर। बैठ। हाँ, इसने। दिल एक कोठा है और तुम उसके भैंसा हो। ऐ, दिल एक कोठा है और तुम उसके भैंसा हो। माँ कसम बोलो, तुम झौहा झौहा गोबर देता हो। बिहना ले फेंकबे। हाँ, फेंकैया, फेंक होबे करत। अगर इतनी प्यारी सोच तुम्हारी ना होती राजू, अच्छा। अगर इतनी प्यारी सोच तुम्हारी ना होती राजू, तो मुलाकात आपसे हमारी ना हुई होती। अगर इतनी प्यारी सोच तुम्हारी ना होती, तो मुलाकात आपसे हमारी ना हुई होती। तड़पते रह जाते जिंदगी भर हम सच्ची दोस्ती के लिए, तड़पते रह जाते जिंदगी भर हम सच्ची दोस्ती के लिए, अगर दोस्ती और मोहब्बत आपसे हमारी ना हुई होती, ना हुई होती। ए डोकरी दाई, काय रे? टीन में पानी ला गरम कर ले। हाँ। टीन में पानी ला गरम कर ले। हाँ, हो गे। हमर दुनों झन के आगू में ये टूरी प्यार करत हे, एला शरम नहीं हे। सुनत हस रेखा? हाँ। अरे दिल की दीवारों पे तेरा चेहरा छिपा रखा है, दिल की दीवारों पे तेरा चेहरा छिपा रखा है, और दुनिया में मेरे सपनों में तेरा चेहरा छुपा रखा है। बोलो, ए, एला धर, मोर जी ह नी सकात हे, मैं घर जात हूँ, मैं जात हूँ बेटा, टाटा। जा रे तावा। ए राजू, जब ते मोला इतना मया करथस, तो आज तोला बताएच ला पड़ही पगला। बता ना। सच में? हाँ। अरे सुन ले मोर दिल के हाल ला पागल। आजा बतावंव तोला कतका मया हे, आजा दिखावंव तोर में जीना सजा हे। रह न जाए जिंदगी हमर संग चलना हे। आजा बतावंव तोला कतका मया हे, आजा दिखावंव तोर में जीना सजा हे। रह न जाए जिंदगी संग चलना हे। आ संगी मया के मौसम आए, प्यार बरसाए बर बादल छाए। आ संगी मया के मौसम आए, प्यार बरसाए बर बादल छाए। चेहरा के चंदैनी तोर दिखत हावे से, सागर के भीतरी मोती चमकत हावे जैसे। लग गे लगन मोला तोर संग ऐसे, तोर मोर कहानी जैसे, लोरी चंदा जैसे। तैं मोर डोंगा संग मैं पतवार रे, सागर के लहरा जैसे मैं तोर किनारे। तोर मोर कहानी जैसे लोरी चंदा रे। आ संग मया के मौसम आए, प्यार बरसाए बर बादल छाए। आ संग मया के मौसम आए, प्यार बरसाए बर बादल आजा बतावंव तोला कतका मया हे, आजा देखावंव तोर बर जीना सजा हे। राजू, कि सच में तें मोर से कितना मया करथस करके। अब तो यकीन होगे? हाँ। अब तो नहीं बोलबे ना? अरे बाप रे, मैं तो बात ही बात में भूल गेंव यार। मैं तो मोर भाभी ल ना बोल के आय रहेंव कि भाभी, मैं जल्दी तालाब से आत हंव घर करके। हे भगवान, वो तो गुस्सा के मारे लाल लाल होगे होही। चल ठीक हे राजू, मैं घर जात हंव। देख डारे ना? कल मिले बर आ जाहूं, ठीक? देख डारे हो लड़की मन के चाल ला। अभी आधा घंटा भी नहीं होय आय, अब घर जाहूं कहाथे। अउ वइसे 5 साल तें मोर से दूर रहेस, अउ आज आधा घंटा में जात हंव बोलथस। अरे बाबा, तें समझे के कोशिश काबर नहीं करत हस? मोर भाभी एकदम चरचरहिन हे, जानत हस ना, एकदम लड़ाकू हे वो ह, एक नंबर के। बहाना अच्छा हे रेखा। मैं कोई बहाना नहीं करत हंव राजू, सच में तोर कसम यार। मैं कल तोर से मिले बर अउ आ जाहूं। वैसे भी मैं तो अब हमेशा के लिए इहिंचे रहूं ना, मैं तो बाहर पढ़ाई करे बर अब नहीं जांव। पक्का? पक्का यार। लेकिन तोला ये शिव मंदिर के सामने भगवान के जो मूर्ति हे, ओकर कसम खा के बोलना पड़ही। अच्छा। कि तैं कल 5 बजे यही जगह आबे करके। ठीक हे बाबा, मैं शिव जी के कसम खा के कहत हंव, मैं तोर से मिले बर कल पक्का 5 बजे आहूं, ठीक? पक्का? हाँ। अउ कहीं तैं धोखा देबे? ओहो पगला, रेखा कभी राजू ल धोखा दे सकथे का, बता? तैं अगर धोखा देबे न रेखा, तो मैं समझ जाहूं कि तैं मोर संग मया नहीं करस। अरे बाबा, तैं आजमा के देख ले पगला, मैं कल पक्का सच में तोर सामने आ जाहूं 5 बजे, पक्का। चल देखथन, चल देखथन, ठीक हे। चल ठीक हे राजू। हाँ। रेखा। हाय रे मोर करौंदा दौना, मोहि डारे रे। मोहि डारे रे, मोहि डारे ना, मोहि डारे रे, मोहि डारे। हाय रे मोर करौंदा दौना, मोहि डारे ना। हाय रे मोर करौंदा दौना, मोहि डारे ना। मोहि डारे रे, मोहि डारे ना, मोहि डारे रे, मोहि डारे। हाय रे मोर करौंदा दौना, मोहि डारे ना। हाय रे मोर करौंदा दौना, मोहि डारे ना। तोर सूरतिया रानी, मोला मोहि डारे वो। तोर सूरतिया रानी, हीरा जलाए वो। तोर सूरतिया रानी, मोला मोहि डारे वो। तोर सूरतिया रानी, हीरा जलाए वो। मोहि डारे रे, मोहि डारे ना, मोहि डारे रे, मोहि डारे ना। हाय रे मोर करौंदा दौना, मोहि डारे ना। हाय रे मोर करौंदा दौना, मोहि डारे ना। हाय रे मोर करौंदा दौना, मोहि डारे ना। अरे यार। चल ठीक हे राजू, मैं घर चलत हंव, है ना? ठीक हे, bye. Bye, I love you. I love you Raju. I miss you. Bye, I miss you. ठीक हे रेखा, कल पक्का 5 बजे ना। ओके बाबा, बाय। बाय। हाय राम, चल ना, मोला कोई देखिस तो नहीं हे ना? नहीं, कोई नहीं देखे तोला। मोला तो बहुत डर लगत हे। हाँ, कोई देखे नहीं हे। अब तो मैं फटाफट अपन घर जा सकत हंव बिंदास। मोहि डारे रे, मोहि डारे ना, मोहि डारे रे, मोहि। इडियट, नॉनसेंस। ना, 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 रे, ना, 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 ना। तोर दिमाग खराब हे, इडियट। तें एकर काय करत हे बस? नरियर ला फोड़ देथों तोर मुड़ी में। हम तो रिहर्सल करत हन। चुप। हमेशा गलत टाइम पे आथस तें हा। तें एकर काय करत हस रे, बता नहीं, तो। तें इहाँ काय बर आए हव? मैं भोले बाबा के ना पूजा पाठ करत रहेंव, अउ तें बता, तें काय करत रहे? मैं हा ना, वो भैंसा चराए आए हूँ। तो तोर भैंसा चराना था? हाँ, तो चरा तो हन तो। तो ये गाना तें कहाँ सुने हस? हमर मोबाइल में। अच्छा? हाँ। फालतू बात मत कर, सच सच बता मोला। माँ कसम, मोर मोबाइल में सुने हों। सुन, मोला चुपचाप घर जावन दे। तो जा ना, तो तोला कोन छेंकही? तो तहूँ जात हस का घर? नहीं जान, अभी बेरा नहीं होय, हम 5 बजे तक जाबो। कइसे, तोला भूख प्यास लागथे कि नहीं रे? हमला भूख का लागे, वो आज तेंदू सीतल खा खा के या बोले। भूत प्रेत बरोबर तो खुदे दिखत हे बस। तो काला भूख लागी? चुपचाप घर चलना हे कि नहीं तोला, नहीं तोर नौकरी से निकलवा दूँ, बता दे। निकाल दे ना, तो मैं काय करूँ? इडियट कहीं के। मैं नहीं मरत हों तुँहर घर कमाए बर। चुपचाप घर चल। जाबो ने, हमर मार लागी तो। तोला इस्तीफा लेना हे नौकरी से। हैं? एला टावर बिगाड़बे, सबके टीवी बंद हो जाही, यहू ल बता दूं। चुपचाप घर चलना हे कि नहीं? हाँ, हम जात हन। त हम कहीं गा ना, तोला का जान पड़त? हाँ, चल ता। नहीं तो आजा बताऊं तोला कतका मया हे, आजा बताऊं तोला कतका मया हे रे, कतका मया हे तोला? आजा बताऊं तोला कतका मया हे करत हे बस, इडियट। त तोला काय करे बर हे? तें ना उल्टा पुल्टा गाना ल मत गा। नहीं, त ये उल्टा पुल्टा गाना हे। तोर दांत ला तोड़ दूं, बता देथों। फेर जाग जाही। चुप, बेशरम कहीं के। चुपचाप घर चल। पहली नजर में, हाँ, पहली नजर में, नजर में, पहली नजर में। चुप। हे भगवान, ये का मुसीबत हे? ये बोलो हा तो मोर मया पीरित के गाना ला सुन रहे कस लागथे। अब मैं कइसे करों भगवान? हे पार्वती मैया, अब तिही मोर लाज ला बचा। अब मैं का करों? का करना चाहिए, का करना चाहिए? हाँ, एक आइडिया हे। ए बोलो, सुन ना। हैं? सच बता ना, तें ये गाना ला कहाँ सुने हस? मैं तो वीडियो में सुने हों, मोबाइल में सुने हों, आजकल तो। अइसे नहीं बताने वाला हे। सुन ना, चुप रहे, कतका पैसा लेबे रे? मैं एको पैसा नहीं लूँ। कइसे करों कथों। सुन ना, तें अभी घर जाबे ना? ले, ठीक हे, मैं चुपचाप रहूँ, अउ एको घाव निकल जाय, तेला नहीं जानों। चुप्पे चाप रबे। हाँ। घर के पास में पहुंच गे हन, तें इसने उल्टा पुल्टा गाना गाबे ना, हाँ। त भाभी का सोचही मोर बारे में, ले तो। हाँ ना, वो काबर सोचही? तें इही कर रह, मैं भाभी ला भी आवाज लगात हूँ। ले अच्छा। भाभी। रेखा। भाभी। आई, आगे सो रेखा। हाँ भाभी, आ गेंव तालाब से। आई, के बाल्टी कपड़ा लेगे रहे हस ओ? आई, अभी आवत हस? कहाँ ज्यादा देर होहे भाभी? तीन बाल्टी लेगे रहे हस। कइसे ताना मारथस भाभी तें हा मोला? एक तो कहूँ काल के मैं शिव जी के मंदिर गे रहे हों। कतका बेर के गे हस, तोला पता नहीं हे? ओ मोर सहेली मन मिल गे रहिस तेकर 3 घंटा होगे, 3 घंटा। सहेली मन 3 घंटा होगे? बाप रे, मोला पता नहीं चलिस। कस ओ? ओ डोकरी ह काय भोले बाबा के दर्शन करे बर भेजे रहिसे? भोले बाबा के दर्शन करे धुन नांगा बाबा के दर्शन करे रे? छी भाभी, कइसे कइसे बात करथस? अउ का कइसे बात करथस ओ? आई? रहा तो, भाभी ह जल्दी बलाय हे, तें आ जाव ठीक नहीं। तें मोला गारी खवाबे तइसे लागथे। तोला भरोसा नहीं हे का भाभी मोर ऊपर? मोर सहेली मन मिल गे रहिस, पूछ। आई, तोर सहेली मन के चिंता हे। त मोर बचपन के सहेली हरे ना जी। हाँ, अउ एती तोर भैया मोर 12 मोही डारे रे, मोही डारे ना। ओकरे सेती कथों ये टूरा ला कहीं काम बुता तियार, त जात हे मोबाइल ला धरे हे, ये रोगहा खेत डहन पिक्चर देखत हे। ओकर दिमाग चल गे भाभी। दिमाग हा चपाचट। क्रैक हो गे हे ओकर दिमाग हा। दिमाग हा। सुन ना, आजकल उल्टा पुल्टा गाना गाथे, ते ओकर बात में मत आबे, उल्टा पुल्टा गाना गाय ल धर ले बोलो हा। एती आ टूरा। काय? का का गाना सीखे हस रे? कहाँ कहाँ? मैं ना अभी रिहर्सल करत हों गाना ला। हाँ? ओ, प्रीति ओ गीता में जाहूँ मैं। हाँ, प्रीति योगिता। प्रतियोगिता कथे रे, अड़हा कतर के। हाँ। हैं? प्रतियोगिता। हाँ, उसने में जाहूँ। हाँ। जे गाना फर्स्ट आही ते मैं एको पैसा नहीं दे। सुन ना, मोर घर में तोला 12,000 मिलथे, वहाँ 1 लाख रुपया दिही, जा, छपा। भाभी सुन ना। हाँ। दे ना खाना वाना दे ना होही ते, एकदम भूख लगत मोला। आई भूख लागत नोनी। तो? ओकरे सेती जल्दी आबे केहेंव रे। खाबे? भइगे, मैं जात हंव किचन रूम में, मैं खुद निकाल के खा लूं। रांधे लागही। मैं जात हंव। महूं ला बासी देना दई। यहू ल दे देबे, खवा बोजवा देबे बने, अउ डोकरी दाई ल तको दे देबे भाभी। चल, मैं जात हंव। बने कथस वो। रोगहा टूरा के पेट ह 12 महीना धोवा रथे वो। यहाँ कोटना कोटना खाथे तभो रे। सुन ना भाभी, मैं किचन रूम में चुपे रहो सरपंच के डौकी। चुप रह। शरम लागथे एको कनक। डोकरी दाई कतिस त सरपंच के डौकी। You stupid idiot nonsense bloody fool। मोर भाभी ल उल्टा पुल्टा बोलथस, इडियट। ओकर नहीं होय वहाँ। चुप रे मुंडी। मोला यूपी झन कह। मुंडी, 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 मुंडी। सुंदर अकन कोनो मुंडा लगा रहिते ते मुंडी लगा हे। ले भाभी, मैं जाथंव खाना खाए बर, मैं एकर से बहसबाजी नहीं करूं, नहीं ते ना हाफ मर्डर कर दूं, मैं बता देथंव हरामजादा के। हाफ मर्डर कर, मैं फुल मर्डर कर दूं एकर। अउ डोकरी दाई ल खाए बर दे देबे, मैं जात हंव। डोकरी दाई ल खाना दे देबे। सोए ते वाठो काल 12 महीना बोजत, मैं जात हंव दाई। काय तू? अउ ओ बाबू कहाँ गिसे वो? बोलो। कहाँ गिसे का? कते दिन वो घर में रहिथे, हमर घर के सरपंच तोर बबा हा। जइसे ते गली गली किंजरत हा, तइसे वो हा ग्राम पंचायत, स्कूल में, एती तेती, काकरो निराश्री, काकरो कहीं, या। माँ कसम, मैं एती तेती मैं नहीं किंजरों। सरपंच हा किंजरथे। तो महूं ल कथस ते उसने किंजरथस कहिके। अरे बूता कर बे। अउ भात नहीं हे। बे। हाँ। पहली बूता करके आ। ले मात दे। हार्वेस्टर आवत हे। हाय, खेत के तीरे तीर लुक रखबे। खाए बोजे बर तो अघवा हो गे हे। हाय, ये दिहू म दू झन बइठे, दाई कतका बेर के खाते छे, तइसे तहूं खा दे। कतका बेर घर ला छोड़ के नहीं जाबे, सब भात ला खाहूं आज। जा।